मन होता पता ना कुछ खा ले बनी कनिया कोने के तनी हमरा के 4-5 गो अमरूद दे तू तनी जाए के बाटे पूजा करे। लेकिन चाची जी पता ना कैसे मन होता 3 दिन से उल्टी जैसन पूरा उल्टी जैसन। हाँ कुछ खट्टा खट्टा खाए के मन करता मन अजीब टाइम हो रहा था। अरे चल हो अब से तोहार दिन दशा त लौटल कितना खुशी के बात बाटे। माई बने वाला ना बाड़ू पागल हो साची चाची तब का उल्टी होला तो माई बना। हाँ खट्टा खट्टा मन करता खाए के ना मन फीका भई रहता ना। हाँ हाँ पागल हो खुश खबर ही ना बाटे। हे भगवान कितना दिन के बाद एक खुशखबरी हमरा मिलल बच्चा के लिए तो हमरा के तनी 5 गो अमरूद दे तू तनी जाए के रहल तनी आज शिव चर्चा करावे के बाटे 5 गो अमरूद दे तू खरीदलो पे जल्दी ना निमन मिलेला हो। चल आई ना देखते सुनो ऐसा ना देखो याद रखल जाला अच्छा से रहल जाला बे तो हई यानी के लेहना कहां गइल पड़न हो गइल बनी उहे के ओनिए ना कहते ना शरीर के अपना ख्याल रखल जाला आ खाइल पियल जाला जौन मन करला तौन मन माने मन के तू ना कर ना तो जान तर उहे लइका लड़चुआ होखेलन। हां बैठा है जा अमरूद जो जितना मन करी ले लेना के हमरा घरे सुनो ना हो तने आगा में तू आग लो पीछे से मने देखो गिरल हमारे में ठोला में हम के में कन त हो पेड़ पका त रौरा जौन पसंद तो ले लेना रो तोड़ ले कोनो दिक्कत नहीं के तनी ऐसा में आरामो चाहेला अब एकदम आराम ना तनी काम धंधा आदमी करत रहेला ठीक ठाक रहेला फल फूल खूब खाइल जाला कि खूब कबूतर ने लइका होई फूलल फूलल गाल रही जान तन चाची जी बहुते खुश बानी कितना दिन के तू बाद त नंदी नहीं खिलो को तो ओ तब भाई पढ़ाई दिन भर करली ना। अच्छा ई बाकी चल न तो बताव हे तना द्वार दुआर घर दुआर कुल चीज रहते हुए भगवान एगो एथु ना देलन न इतना रह के का करी अब एगो हो जाए चुनमुना त अपन भर के खेली न में बहुत तरसल हनी चाची जान तनी बहुत पूजा पाठ कैले भगवान जी के जाता हो भगवान जी सुन लिया ना देखो कैसे काला न कि जाला से कुछ होखेला नहीं ये कनिया कैसन को हाला सुनता हो क्या होता चाची जे आए तो हमरे नहीं चल खनी बैठो बाबू आयो अनि तनी शिव चर्चा में करावे के बाटे तो सोचनी ना कि जाई तनी तरी हाथान से तनी 5 गो अमर ले आई तो अनि कल आगे कहत न बबुआ हां बोला कि अब तो मिठाई खिएबा न कि खुश खबरी अब तो मिठाई खिएबा न कौन चीज के खुश खबरी बा। हां रे भगवान तारा के अब तू पापा बने वाला बड़ा हम पापा बने वाला हां ऐसन बात बा तब का तो मिठाई ओइनी तो तो खिएबे मार देखतन त कनिया उल्टी करत तरी त वे बतैले कि देखी ना चाची जी अभी पहिल के बा अब इनकरा का जानकारी बा हसन हसन होता त वे कहनिया त ये कहतनी कि ख्याल रखिए इनकर जौन मन करी तौन खियइया पियइया बेर बगर त हम बोलते रहम अब खुशी के बात बा तो ख्याल रखबे करम ऐसन थोड़े बात बा। हां जौन मन करला तौन खिया जाना त लइका लड़चुआ हो जालन स ठीक ना। ठीक है बा हां आ माने ढेर काम धंधा नहीं भारी चीज कुछ उठा मत दियो ना भारी थोड़े काम है ये नहीं के भारी वाला काम ठीक है बाबू तनी बनावे के तनी चल हमरा के 5 गो अमरूद दिए तोड़ के ना बैठल बड़िए सीट जाई ना तोड़ ली कोनो दिक्कत नहीं तू ला देखो कौन पेड़वा पले ठीक बा कनिया के ध्यान दिए बबुआ ठीक है बा ठीक ना ठीक आ मारल ओरल ना जला मेहरारू के ना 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 मारे पीटे के कौन काम बा। अब खुश है नहीं कि अब हम पापा बने वाला बनी बड़ी रोरा ताना मारत रहनी है कि तोरा कभी कुछ ना होई देखी त भगवान लेट से सुनला के सुनल ना। हाँ तब तो हम बहुत खुश बनी। हाँ दोस्त मित्र सब करे से कहो कि मैंने अब हम पापा बने वाला बानी। ए जी हमरा के 1 किलो नो अनार लिया दी हमरा बड़ी कमजोरी में ऐसा वाला लड्डू ले आ देना। ठीक है बाप तो तारा का बेसन वाला लड्डू हम ले आए देवी तो खुश खबरी की बात। सुनी चाची का कलिए ख्याल रखे भई यहां तक रो तेलो लगाए पड़ी हमरा के अब ऐसा कुल काम थोड़े करब तेल अब लगाओ है तो ना लगा लगाए तेल लगा इतना मतलब बड़ा खुशी आइल बेटे भैया और तनी और चलो तो कह तनी 10,000 रुपया दो हमरा देवे के बा फीस। ठीक है बा 10,000 रुपया ले लिया। काहे के 10,000 देले रहनु 10,000 फिर मांगत हो ठीक है बा तो 10,000 ले लो ले लो तो चल के दे दो चला दे तो नहीं चली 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 लेट होता चल ठीक बा चलो आवत जात रह
बैठिए जा। बोला अब राउरो लइका फैका होके होला समझ गई ना। ई बताई बस 1 लाख खाली बचल बाटे, सारा तुमका पढ़ाई में लगा देनी। राउर मम्मी 3 लाख रुपया रब छोड़ले रही है ना, हां ओकरा में का बचल बाटे? बस 1 लाख रुपया 1 बचल लाख बा। बचल बा। तेरा का चाहत है? माने हम का भीख मांगम कटोरा उठा के जी? हमरा लइका होई त एक नहीं के मैं ओकरो पढ़ाई लिखाई के देखे के बाद कितना पढ़ाई में बड़ हो गई बेटे, शादी ब्याह तरवा कर दी है बुनकर। शादी ब्याह तो होइबे करी, ई थोड़े बाकी ना। देखिए जी हम पहले बता दें, हमार लड़का भाई भिखार टाइप के ना पढ़ी समझ देनी। हमार लड़का भाई हेवी स्कूल में पढ़ी लिखी, हमारा बहुत सपना बा ठीक बा ना। पहले लोग बता देते नहीं हम तो सपना बात तोरो सपना पूरा कर जी, उ पढ़त है तो कार वो कोनो काम ना करी ना, अपना बाप के कमाई पर वो राज करत नहीं समझ जाई। उतना पैसा बाटे आ सारा पैसा तुमका में लगा देनी, बस 1 लाख रुपया बचल बाटे। आज 10,000 में पढ़ के इंजीनियर में आखिर कितना पढ़े लिखे तो रोटी के बेले के बाद समझ गई ना। अब घर के काम काज सिखाई उनकरा के। तू तारा ना सिखावे के बाकी हम बैठ के सिखाई काम कर। तो वो पढ़ाइया छोड़ाई तब ना, अभी तो 10 रुपया दे देनी कि जा पढ़। मैंने पढ़ाई का छोड़ा दी ना, त का करम? इंजीनियर बनाईम। ठीक है बात, पढ़ाई छोड़ा दे तनी। खाली रौरा कम महीने से कहत नहीं छोड़ा नहीं, अभी तक हम देख लीजिए हम ज्यादा काम धंधा ना करम। पहले बता ठीक बात, हम बोल देता नहीं ओकरा के कदू कला की पढ़ाई बंद कर दे। अब तो मैंने पढ़ाई नहीं के करके घर के कार्य में अपन चाची के लिए आराम करी ठीक बा, और ज्यादा बोलो हमरा खातिर ठीक नहीं है ठीक बा ना। अब रौरा देखी का चाहत रही, बच्चा आओ आके खत्म हो जाए। देखो चुप हो गइल, अब ना कुछ बोली है। ठीक बा, कहते नहीं जाते नहीं तनी गैया के सानी पानी डाल दी, देखी चिल्लाती है। ठीक बा, जाते देख के आवे जाई बानी उंदी खाली पढ़ाई काली पर देखो नहीं कैसे पढ़त रही कि का क्लास करी हन कि कोचिंग करी हन। अब हमहू देख लेतन, हमहू सिर्फ एक बच्चे से मार खाते हैं, तब भगवान हमरा के दे देलन। अब तक पढ़ल काहे के घर से बाहर के तो गोड़ा के तोड़ दे। हम बस एक ही बात खातिर खाली उदास रहत नहीं कि हमारे पेट में बच्चा ना रहत, तब भगवान हमरे के दुनिया के खुशी दे देलन। अब तो इनको के ना चाहिए और उनको के ना चाहिए। तोरे लेका हमरो भी एगो छोटा छोटा बच्चा आई खेली तोरा साथे। ले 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 है ले ना, ले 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 काश तोरे लेखा हमर लइका रहित नो। ऐसे काहे बैठल बड़ू? कहां गई रहनी है? कबे से रहनी? सीट उठ के धर देलू। कबे से रहनी इंतजार करत रहनी है? कहां रहनी है? कहां गई रही बगीचा और घूमे? आई ना सुने सुने करो से जरूरी बात करे के बोला इधर बैठी पहले। ए जगह बात कहनी, हम अपने गांव में बात करनी है ठीक है ना। तो हमार मम्मी कहलक है ना कि बहुत सुंदर एगो लड़का बाटे, और रुक जाओ बाद में बोली है तो ठीक है ना। ये कुरो बाइल लो सब काहे बोलत रह से दोनों टाइम ना जी एकरा आदत हटे, जो भी रोज से बात करते तबे हम बोलत हिया। ओकर आदत बा दुआर पर लेके बांध दी चाय चाय कइले रहती है। सुनी छोड़ी ना बात बढ़े तो लड़का बहुत बड़ घर के ह। अब तो जानते बानी कि हम भटम ना ना, मान ली और बड़ी हमार बेटी विश्वास बा ना। हां तो हम कहनी है ना कि लड़का से बियाह करा दिहल जाओ ठीक बुचिया के। ठीक है बा, लड़का बढ़िया बा न। अरे मत पूछी बबुआ जी हम देखम तर वो देखते रह जाई। ठीक है, घर दुआर खेत बधार भैंस गरु हइसन हइसन तुमका घर पूरा भरल बाड़ी सब ठीक है ना। गाय भैंस ढेर उ बा। भैंस के दलान हटे माने उ डायरी चलावलन जा। खटाल ह। हां तो का कहतनी बात करी ना कर बात पक्का ना। पक्का रो तैयारी करी बुचिया के हम ठीक है बा, उनका के हम तैयारी तैयारी करते करते हैं। विश्वास करी रौदा। पूरा विश्वास बता रे एगो तार और बात अपना बा, विश्वास सुनी करत के कर। ठीक बाटे तनी मनी खाली उम्र कम ना बेसी बा। तब ढेर बेसी बा। दूसरा शादी ह दूसरा शादी हाँ। ह। बाकी ठीक धन बा। दौलत बहुत से का धन दौलत वो से कोनो दिक्कत नहीं है। मन चिंता नहीं करत, ना चिंता कौन खुशी खुशी करा दिहल जाई ना। अब लड़का बढ़िया है तो खुशी खुशी करा दिए। ठीक बजाई तैयारी करी। ठीक है बेटा बैठ जा घरवा तू देखो। ए जो बैठल बन तनी गर्मी लागता ढेर, ऐसा ना में गर्मी लागेला। ठीक है बा, जा बैठ आराम कर। हेलो सुन ले है ना। हाँ तो जल्दी से तू नहीं तैयारी कराऊ, और ऊपर बियाह शादी कहिए से नहीं होत ना हम करा देतनी। अरे जाना तड़े हमार बात थोड़े मानत रहन, जइया से हमारे पेट में बुलैका पड़ल बन वही दिन से अंगुरी पर नाचत रहन कहत रहन हाँ हाँ ठीक बाटे। तू पैसा ले तड़न 1 लाख रुपया दे तड़न बुढ़ऊ नो तो 1 लाख रुपया ले ले, 50,000 हमरा के दे दिए, 50,000 अपने ले लिए। उनकर शादी कराओ तनी ना, कहिए मत केहू से कि 1 लाख रुपया ले ले बनी। ठीक बा तू बुढ़ऊ के लिए क्या बोलो हम जे शादी करवाओ तनी। अरे करिहन कहे ना, हम उहे सोचनी कबे से बेचारा के शादी ना होत रहे, बुढ़ा गइलन तो अब ज्यादा बढ़िया लड़की बिया घर दुआर संभारी। ठीक बा ठीक बा ठीक बा
ठीक बा तब तैयारी करी ना। ठीक बा भूख तो खत्म हो जाई होने चलियो जाई। अब देखत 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 रन हीरो लइका धन देम दौलत देम हमार लइका का भीख मांगी। अरे माई रे माई उठिए नहीं खे जातो अभी ये दादा। चलो करे के ठीक बारू लइका भी तो हाई ड्रेस पे लेके तू ठीक बाड़ू तो हम तो हमर हाइट में नु कम बाबा आय अब जाए जाके घर तनी अबो प्यार से बोल। बताई पहले हमरा भरोसा नहीं थे हम तर केतना धनी मनी लइका खोजतनी तू कहत रे तोर चाची कैसे बोलती है बोलता रे भौजी मन पूछ देली त का हो गइल। हां अगर लइका एक नंबर के बा लइका तू देखबू न त कहबू ना कि 2 नंबर के ह समझ गेलू नु। तो खाली इंतजार कर फोटो नहीं खींच देखले बताओ तारा देखा देबे के अब चाही। तू नजर से नजर मिलई ह ना तू देखल ना बबुआ। हम कह रही इनकी देख ले बड़ी इनकर माई देख हां तो भाई भौजाई कोनो है तू थोड़े ना बात कहो। बा ना भगवान। हाँ तो शेरवानी सब पहले रह के हमनिए के फेल हो गया। अरे का कहले बबुआ वही बात बा कि कोनियावा मान जाई नु ओकर तू टेंशन मत उ सारा जिम्मेदारी हमार बा उ लड़की मान ली ठीक बा मान नु। जाई। हां एही थोड़े बतिएले बानी हमनी में कुछ भइल बा अंदर बा। अच्छा सही बात बा तब तो कोनो बात छोड़ो तनी ई बाकी लइकिया मान जाई। तू का कहत रा बाबा अभी तक ले कहल जला नु कि हाँ। बंदर के हाथ में नारियल ना मिलेला लेकिन आज हम अच्छा। बंदर के हाथ में नारियल मिलवा करम। हनु चलो तू बंदरे बाड़ो आ नारियल तरह के दिवाए। हो कनिया काता ना लेट कइले बड़न चलो आओ बाबा अरे अइबे करी हन जा आओ क्या बोलन जा अइबे कर आओ बाबा चलो आइए खाओ प्रणाम। गोर लागत तनी आप खुश बाड़ा ना। हां हां अरे इतना तो धन दौलत का करब ठीक बा ना हाँ, हाँ। एक ई तरह बा की जोड़ी बढ़िया लागल। जाना तेरा नहीं है कि तू देखते रह जाइबू यही के चलते तो हम ते शादी करौनी है इनकरा से ठीक बा ना। खुशी के मारे रोवत रही। खुशी के मारे ना तो हरो सोचे के रही। बताओ महतारी रही त ऐसे ना होखी हैं। अब इनका से बूढ़ ना मिलल ना हन। और भले देखे में बूढ़ बड़ा ठीक बना पर उनका तू जानत नहीं कितना धन दौलत के मालिक खड़ा ना चुप रहबू। चुप का रह। अगर तोहरे ऐसा आदमी से होखी तो कैसन लगी। ए जी देखी रो रहा है कि बस शादी में शामिल होते रही तो चलिए अपना घरे ठीक बा। हमरा ना बताओ एगो लड़की के साड़ी ना निमन चादर उधर कुछ हिंदर ना। होता हेने आगे आई बिया हुंगर ना ये बाबू हिनकर होता टे। जोड़ी कैसा हुंगर होता। हां ए रुपा हम ना बुढ़वा से बियाह करे हम सुहागन होके से पहले काजी मर जाम का कहत रुपा बताओ जे लड़के तो हम लोग के ढेर विपत रहल है वो देखले रहता हैं। का देख आ तोहरा के माने और ही ना कि 5 साल के लड़की से बियाह करेला। धन दौलत माटी बढ़ले बाकी सच पर जब कोनो गतई तो हम लोग के लाजे नखे। तू तो बहुत बाड़ू हो एंगे तो दुश्मन ना करी। देर होता ना ठीक बा शादी करावल देर नहीं। का करिए बचिया बताओ हमार का अख्तियार बा हैं। ना करे बुढ़वा से शादी चलो अब ले कल में चलो करे के पड़ी तारा लेकिन बुढ़ा ठीक लगता ठीक लगता तारा नहीं आगे पीछे घुमेली से करा एकरा बारे में सोचो कर एकरा से ए बाबा तो हम वही बात पे को बात बोलल चाहम जब तू ही हसन हसन से बियाह कर तो हमनी के कहां जान जा। तोरो ये लोग तड़ी ए बबुआ एगो साड़ी निमन किन देले रहता जा। तारा बा कुछ इतना लड़की ढेर घुमा खतरा चलल अभी रे गली हो गली पर तो हमरा के बात उखाड़ दे ए आगे नहीं आगे ये हमारे के जलिया के तमाशा मनोले बड़ा अरे बियाह होता चुपचाप रह। ए बच्चे तार भाई भौजाई न कुल करत मन जे हमार का है तू बेटे बताओ हम का कर सकता नहीं। सिंदूरा सिंदूरा कर नहीं ना कोनो बतरी लाग जे नहीं के कहां रखी पैसा भौजाई ना चुप रह बुच्ची न तोरा हो। सुहागन ना रही क्या तमाशा कर पहले से ना बदले इतना लड़के तार का भारी हो गले बच्चिया ए जी करे तनी जीवा भाई करत हाल न तो कुछ कर चुप रह बुच्ची न तोरा करब साथी। ए जी जोन करे तुम करे सिंदूर ले जल्दी करवाई ठीक बना ए छन लेके आओ तनी बिल्कुल खोजत रही। हम जाते थे सुहागन ना रह पाई बहुत करबो ना टंकी एकरा से चाहो हम का बचन ठीक बाबा लेकिन नहीं बुढ़वा ए बाबा हमरा के छोड़ दो हमरा के छोड़ का होता है गांव के दिखाओ लेता काहे के का भीड़ बढ़ रही ना। ए हटा दो मारा दवा बाबा ना हो बाबा हां जब तक टोकी मत कर ए डाला सिंदूर डाला सिंदूर छोड़ दो बाबा तो
बोला बोला शंकर भगवान की गोला गोला पहले बाबा पति का गोला बाबा ना पति देव हो बाबा पति देव उनको कला का फांसी लग गया लगा करके अबे तो मैंने सोची हम हां ठीक है हमरा गोल नहीं लगे ओए लइका ठीक रहे मोबाइल करा मोबाइल करा तो जी भाई बियाह कइले के बाद हमरा रोवती है तनी निमन से भैया कैसन घर में बात दे ला भैया अरे कौनो दिक्कत परेशानी ना होई बहुत दिक्कत है एकरा साथ ना रे भैया हम लइका आ जाता हाल से सुख जमाए बा अरे चल बाबे नहीं नौटंकी करेगा चल ना जाए बाबा बाबा पति जी हम ना जाए बाबा पति जी हम ना जाए करबू नौटंकी अरे लाज शर्म कर बाबा पति जी भैया बाबा पति जी हम ना जाए बाबा पति जी हम ना जाए सच में बड़ा मस्त